بسم اللہ الرحمن الرحیم الحمد للہ نحمده ونستعینه ونستغفره ونؤمن به ونتوکل علیہ ونعوذ باللہ من شرور انفسنا ومن سیئات اعمالنا من يهده الله فلا مضل له ومن يضلله فلا هادي له ونشهد أن لا إله إلا الله وحده لا شريك له ونشهد أن سيدنا ومولانا محمدا عبده ورسوله صلى الله عليه وعلى آله وبارك وسلم تسليما كثيرا كثيرا أما بعد فاعوذ باللہ من الشیطان الرجیم بسم اللہ الرحمن الرحیم یا ایہا الذین آمنوا ادخلوا فی السلم کافہ ولا تتبعوا خطوات الشیطان انہ لکم عدو مبین صدق اللہ العظیم وقال النبی صلی اللہ علیہ وسلم لا يؤمن أحدكم حتى أكون أحب إليه من والده وولده والناس أجمعين وقال النبي صلى الله عليه وسلم لا يؤمن أحدكم حتى يكون هواه تبعا لما جئت به أو كما قال النبي عليه الصلاة والسلام رب اشرح لي صدري ويسر لي امري واحلل عقدة من لساني يفقهوا قولي اللهم صل على سيدنا مولانا محمد في اول كلامنا اللهم صل على سيدنا مولانا محمد في اوسط كلامنا اللهم صل على سيدنا مولانا محمد في آخر كلامنا بلغ العلا بکمالہ کشف الدجا بجمالہ حسنت جمیع خصالہ صلوا علیہ وآلہ۔ معزز سامعین کرام، بھائیوں، بزرگوں، دوستوں، جیسا کہ آپ تمام حضرات کو معلوم ہے، 2 ہفتوں سے یونیفارم سول کوڈ کے سلسلے میں بات چل رہی ہے کہ یونیفارم سول کوڈ کیا ہے، اس کو ہندوستان میں لانے کی کوشش کی جا رہی ہے اور اس کے لانے سے کیا نقصانات ہوں گے، ان تمام چیزوں کا تذکرہ 2 ہفتوں سے بخوبی ہو رہا ہے۔ جیسا کہ گزشتہ ہفتہ میں آپ حضرات کے سامنے گزشتہ جمعہ یہ بات بتایا تھا کہ حضرت علی رضی اللہ تعالیٰ عنہ خود فرماتے ہیں کہ اسلام کی جو بنیاد ہے وہ رائے پر یا عقل پر یا سوچ پر یا فکر پر نہیں ہے، بلکہ اسلام نام ہے اتباع کا، اسلام نام ہے ماننے کا، اسلام نام ہے قبول کرنے کا، چاہے دل مانے یا نہ مانے۔ ہمارا کام یہ ہے کہ اللہ کے نبی علیہ السلام نے جو طریقہ، جو منہج، جو سنت ہم کو بتا کر چلے گئے ہیں، اس پر چلنے کا نام ہے کہ اللہ کے نبی علیہ السلام نے فرمایا موزے جب پہنو تو تم موزوں کے اوپر مسح کرو۔ تو حضرت علی رضی اللہ تعالیٰ عنہ فرما رہے ہیں کہ یہ اسلام اسی کو کہتے ہیں کہ اللہ کے نبی نے کہا کہ تم موزوں کے اوپر مسح کرو تو اوپر کرو، عقل کیا کہتی ہے کہ موزوں کے نیچے مسح کرو، اس لیے کہ ہم چلتے تو ہیں نیچے سے، ہم اپنے پیروں سے نیچے کے حصے سے چلتے ہیں، تو مسح نیچے کرنا تھا، لیکن اللہ کے نبی نے کہا نہیں، اوپر کرو۔ تو ایسے ہی اللہ تبارک و تعالیٰ کا جو دین ہے، اللہ تبارک و تعالیٰ کی جو شریعت ہے، نبی کی جو تعلیمات ہیں، اس میں کسی کو مجبوری بھی نہیں ہے، زبردستی بھی نہیں ہے۔ اللہ تعالیٰ قرآن مجید میں ارشاد فرمائے، جیسا میں نے گزشتہ جمعہ بتایا تھا، لا اکراہ فی الدین، دین میں زور زبردستی نہیں ہے۔ ہمارا دین ہمارے لیے، قرآن چیخ چیخ کر بتا رہا ہے
लकुम दीनुकुम वलिय दीन, तुम्हारे लिए तुम्हारा दीन है, मेरे लिए मेरा दीन है, तुम्हारे लिए तुम्हारा तरीका है, मेरे लिए मेरा तरीका है, तुम्हारे लिए तुम्हारी शरीयत है, मेरे लिए मेरी शरीयत है। इस्लाम किसी भी जगह में ये जोर जबरदस्ती नहीं किया है कि तुम अल्लाह ही को मानना है, कुरान ही को मानना है, नबी ही को मानना है, इस्लाम ही को मानना है। इसकी जोर जबरदस्ती इस्लाम में किसी जगह भी नहीं है। जहां मुसलमान जाकर जंग जीतने के बाद वहां जब इस्लामी हुकूमत कायम हो जाती है तो वहां के लोगों को भी इस्लाम में दाखिल होने पर मजबूर नहीं किया जाएगा कि तुम इस्लाम में आ जाओ, तुम अल्लाह को मानो, तुम ये शिर्क बुत परस्ती छोड़ दो, दूसरों की परस्तिश करना छोड़ दो। ऐसा नहीं है, बल्कि उनके ऊपर टैक्स डाल दिया जाएगा, उनके ऊपर जिजिया डाल दिया जाएगा कि तुम यहां रहने का किराया देकर अपने मजहब पर चलो। तो ये दीन, ये शरीयत, ये हमारा इस्लाम इसकी तालीम देता है। तो मेरे भाइयों, बुजुर्गों, दोस्तों, इस्लाम एक ऐसा मजहब है, इस्लाम एक ऐसी शरीयत है, इसको फितरत कहा गया है। इस्लाम फितरत के मुवाफिक है, इस्लाम सोच के मुवाफिक है। यानी कि एक आदमी अगर ठंडे दिमाग से सही समझ को इम्तियाज करने की नीयत से, सही गलत को समझने की नीयत से इस्लाम का मुताला करेगा, इस्लाम की किताबों को पढ़ेगा, कुरान को पढ़ेगा, कुरान अहादीस को पढ़ेगा, उसकी अकल इस बात को मानने पर मजबूर होगी कि इस्लाम 100% सही है, इस्लाम के अंदर जो तालीम दी गई है वो अकल के मुवाफिक है, इस्लाम के अंदर जो चीजें सिखलाई गई है वो सही है, वो कुछ गलत नहीं है, ये खुद उसकी अकल तस्लीम करेगी। इसी को इस्लाम कहते हैं। 1400 साल के बाद आज तकरीबन 1444 चलने को है, अभी 44 खत्म हो रहा है, मुहर्रम आएगा तो 1445 शुरू होगा। तो आज 1445 साल के बाद आज के लोग नबी, हमारे नबी जो 1435 साल पहले जो चीजें बताकर चले गए, जिन चीजों की तालीम देकर चले गए, जिन बातों को बताकर चले गए, आज के लोग, दुनिया के तरफ तरक्की याफ्ता लोग, जिनको हम लोग डॉक्टर के नाम से जानते हैं, जिनको हम साइंटिस्ट के नाम से जानते हैं, जिनको हम हकीमों के नाम से जानते हैं, जिनको हम लोग ज्यादा अक्लमंद दानिश्वर के नाम से जानते हैं, वो आज नबी की बातों को तस्दीक करने पर मजबूर है। नबी की बातों को वो खुद तस्लीम कर रहे हैं कि आज मैं मिसाल के तौर पर आपको बताता हूं, आज आप जाकर जहां पर भी किसी भी डॉक्टर के पास जाकर, किसी भी आप बड़े आदमी के पास जाकर, किसी भी आप हकीम के पास जाकर पूछिए आज दुनिया के अंदर ज्यादा बीमारियां फैलने की क्या वजह है, आदमी बीमार पड़ने की वजह क्या है, आदमी की सेहत बिगड़ने की वजह क्या है, आदमी के अंदर कमजोरी आने की क्या वजह है, तमाम लोग एक ही बात बताएंगे, तमाम लोग एक ही बात बताएंगे, आज दुनिया में जितनी बीमारियां फैली हुई हैं उसकी वजह आदमी का पेट भरकर खाना है। अपनी ताकत से ज्यादा, यानी खाना मजा लग गया, खाना पसंद आ गया तो अपनी पसंद से ज्यादा खा लेना, जितना ज्यादा खा लेगा आदमी को उतनी बीमारी ज्यादा आएगी। आज के डॉक्टर्स और आज के दानिश्वर लोग इस बात को मानने के लिए मजबूर हो गए, इस बात की तस्लीम करने के लिए मजबूर हो गए। मेरे नबी हजरत मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम 1400 साल पहले मुझे यह बताकर चले गए कि जब तुम खाना खाओ तो अपने पेट के 3 हिस्से करो, अपने पेट के अंदर हवा के लिए भी जगह छोड़ो, अपने पेट के अंदर पानी के लिए भी जगह छोड़ो, अपने पेट के अंदर खाने के लिए भी एक हिस्सा रखो। तो मेरे नबी ने फरमाया कि तुम अपने पेट के 3 हिस्से करो। हजरत आयशा सिद्दीका रजी अल्लाह तआला अन्हा का कौल है, फजाइल सदकात में हजरत शेख ज़करिया साहब नव्वरल्लाहु मरक़दहु ने लिखा है कि हजरत आयशा रजी अल्लाह तआला अन्हा फरमाती हैं, अल्लाह के नबी दुनिया से पर्दा कर कर चले जाने के बाद दुनिया में सबसे पहली बड़ी बिदअत जो शुरू हुई है वो पेट भरकर खाना है।
تو میرے بھائیوں بزرگوں دوستوں، آج کی یہ ترقی یافتہ دنیا میرے نبی کی بات کو ماننے پر مجبور ہے، میرے نبی کی بات کو تسلیم کرنے پر مجبور ہے۔ میرے نبی 1400 سال پہلے بتائے، بیت الخلا کے لیے جب جاؤ، قضائے حاجت کے لیے جب جاؤ، بات مت کرو، وہاں بے ضرورت بات مت کرو۔ آج کے لوگ، آج کے یہ ڈاکٹرز، آج کے ترقی یافتہ لوگ اس بات کو بتا رہے ہیں کہ آپ لوگ جا کر جب ریسٹ روم میں جاتے ہیں، واش روم میں جاتے ہیں، ٹوائلٹ میں جاتے ہیں، وہاں آپ لوگ بات مت کیجئے، وہاں آپ لوگ مذاکرہ مت کیجئے، وہاں آپ لوگ نیوز پیپر مت پڑھیے، وہاں آپ لوگ موبائل کو استعمال مت کیجئے، اس سے آدمی کی صحت پر بڑا اثر پڑے گا۔ آج 1445 سال کے بعد یہ لوگ انہی باتوں کی تعلیم دے رہے ہیں، انہی باتوں کو بتا رہے ہیں، انہی باتوں پر چلنے پر مجبور کر رہے ہیں جن باتوں پر چلنے کے لیے میرے نبی نے 1400 سال پہلے ہم کو بتا کر چلے گئے ہیں۔ تو میرے بھائیوں بزرگوں دوستوں، ایسی ایک مثال نہیں ہے، ایسے کئی سارے مثالیں ہیں جو میرے نبی علیہ السلام 1400 سال پہلے ہمیں بتا کر چلے گئے۔ تو ہمارا دین کامل ہے، ہمارا دین مکمل ہے، ہماری شریعت احسن ہے، ہماری شریعت اکمل ہے، ہماری شریعت میں کسی بھی قسم کی کمی نہیں ہے، ہمارے دین میں کسی بھی قسم کی کمزوری نہیں ہے۔ ہاں، اگر کمزوری ہے تو وہ تمہارے عقل میں ہے، کمزوری ہے تو وہ تمہاری سوچ میں ہے، کمزوری ہے تو وہ تمہاری فکر میں ہے، جس کی وجہ سے تمہیں ہمارے اسلام کے احکامات میں کچھ کمی بیشی نظر آ رہی ہے۔ اس لیے کہ ہمارا جو دین ہے وہ منظم من اللہ ہے، اللہ کے جانب سے نازل شدہ ہے۔ کسی آدمی نے دین کو نہیں بنایا، کسی انسان نے دین کو نہیں بنایا، میرے اللہ نے اس دین کو بنایا ہے۔ میرا اللہ تبارک و تعالی اس دین کا موجد ہے، میرا اللہ تبارک و تعالی اس دین کا شارع ہے۔ تو اللہ تبارک و تعالی جو دین، جو شریعت، جو سنت، جو طریقہ ہمیں دے کر کسی قسم کا نقص نکالنے کی جرات کسی کی بھی نہیں ہو سکتی۔ تو میرے بھائیوں بزرگوں دوستوں، ایسے کئی سارے مثالیں ہیں کہ میرے نبی علیہ السلام نے فرمایا کہ دین کی بنیاد ایسی ہے، دین میں یہ باتیں ہیں، دین میں یہ باتیں ہیں۔ اللہ کے نبی علیہ السلام کے تعلیمات کو نکال کر دیکھیے، ہمارے دین کے اندر، ہمارے قرآن کے اندر جن باتوں کی تعلیم دی گئی ہے، احادیث میں جن باتوں کی تعلیم دی گئی ہے، ہمارے نبی علیہ السلام ہماری ہندوستان کی بنیاد جو سیکولرزم پر رکھی گئی ہے، ہمارے ہندوستان کی بنیاد جو جمہوریت پر رکھی گئی ہے، جس میں تمام لوگوں کو لے کر چلنا، تمام مذاہب کے لوگوں کو لے کر چلنا، تمام لوگوں کے ساتھ یکسانی کا برتاؤ کرنا، میرے نبی علیہ السلام مکی زندگی میں اس کا سبق دے کر چلے گئے۔ جب حجر اسود کا رکھنے کا موقع آیا تھا، جب وہ منہدم ہو گیا تھا کسی وجہ سے، بارش کی زیادتی کی وجہ سے، جب مکے کی دیواریں گر گئی تھی، اس کو دوبارہ تعمیر کیا گیا، تو اس وقت میں حجر اسود کو رکھنے کا موقع آیا تو مکے میں رہنے والے تمام لوگ جنگ پر اتر آئے کہ ہم اس حجر اسود کو رکھیں گے، ہمارے خاندان والے حجر اسود کو رکھیں گے، ہمارے قبیلے والے حجر اسود کو رکھیں گے۔ اللہ کے نبی علیہ السلام کو ابھی نبوت نہیں ملی تھی، تو اس وقت اس جماعت میں، مکے میں ایک دانشور آدمی جو عمر دراز تھا، جو زیادہ تجربے کار تھا، اس سے رائے پوچھی گئی تو اس نے کہا کل صبح کو سب سے پہلے مسجد حرم میں جو داخل ہوگا، وہ جو فیصلہ کرے گا، اس کے فیصلے کو ہم ماننے کے لیے تیار ہیں۔ سب لوگ اپنے اپنے گھروں کو چلے گئے۔ اللہ کے نبی علیہ السلام کو ابھی نبوت نہیں ملی ہے، یہ جو لوگ مشورہ کیے تھے تمام لوگ انتظار میں ہیں کہ آج کے دن صبح میں سب سے پہلے مکہ میں کون آئے گا، مسجد حرم میں کون آئے گا، اللہ کے گھر میں کون آئے گا، وہ کیا فیصلہ کرے گا، وہ کیا بتائے گا، وہ کیا ججمنٹ کرے گا۔ تمام لوگ چھپ کر دیکھ رہے ہیں تو مکے کے گلیوں سے نکل کر آنے والا وہ کوئی اور نہیں تھا، وہ میرا اور آپ کے آقا جناب محمد رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم تھے۔ جب وہ مکہ میں داخل ہوئے، جب وہ کعبۃ اللہ کے اندر داخل ہوئے، جب وہ اللہ کے نبی علیہ السلام کعبۃ اللہ کے اندر داخل ہوئے، مسجد حرم میں داخل
दाखिल हुए, तमाम लोग कहने लगे हाजा अमीनुन, ये अमानतदार आदमी है, ये अमानतदार लड़का है, ये अब्दुल्ला का बेटा है, ये अब्दुल मुत्तलिब का पोता है, ये अबू तालिब का भतीजा है, ये जो फैसला करेगा हम उसके फैसले को मानने के लिए तैयार हैं, ये जो भी जजमेंट करेगा हम उसको कबूल करने के लिए तैयार हैं। कुर्बान जाइए मेरे आका हजरत मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पर। उस वक्त मेरे नबी ने फरमाया कि तुम्हारे अंदर जो निज़ा पैदा हुआ है, तुम्हारे अंदर जो लड़ाई पैदा हुई है, उसका हल यह है कि एक बड़ी सी चादर लाई जाए, उसके अंदर हजरे अस्वद रख दिया जाए, तमाम लोग उस चादर को पकड़ लो। जो ये कह रहे हैं कि हम रखेंगे, सब लोग चादर को पकड़ लो, तो तमाम लोग बखुशी उस चादर को पकड़ लिए और हजरे अस्वद को उठाकर लेकर आए। उस चादर के अंदर अल्लाह के नबी हजरत मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अपने हाथों से हजरे अस्वद को उठाकर उसकी जगह पर रख देते हैं। इतनी बड़ी लड़ाई होने वाली थी, इतनी बड़ी जंग होने वाली थी कि खून के नदियां बहने वाली थी, लाशें गिरने वाली थी, कितने औरतें बेवा होने वाली थी, कितने बच्चे यतीम होने वाले थे। अल्लाह के नबी अलैहिस्सलाम के एक फैसले ने उन तमाम फसादात को खत्म कर दिया। ये होता है जमहूरियत का दर्स, ये होता है सेकुलरिज्म का दर्स जो मेरे नबी अलैहिस्सलाम 1400 साल पहले देकर चले गए। तो हमारे दीन में हर किस्म की तालीम दी गई है। हमारा दीन कामिल भी है, हमारा दीन मुकम्मल भी है, हमारा दीन अहसन भी है, हमारा दीन अकमल भी है। तो मेरे भाइयों, बुजुर्गों, दोस्तों, तो आप लोगों को मालूम है कि हमारे हिंदुस्तान के अंदर एक कानून लाया जा रहा है जिसको हम लोग यूसीसी के नाम से जानते हैं, यूनिफॉर्म सिविल कोड। अब यूनिफॉर्म सिविल कोड का मतलब क्या है? सबसे पहली बात तो यह है कि दुनिया में, हमारे हिंदुस्तान में रहने वाले सिर्फ मुसलमानों को परेशान होने की जरूरत नहीं है, सिर्फ मुसलमानों के ऊपर यह कानून आने वाला नहीं है, सिर्फ नमाजें पढ़ने वालों पर यह कानून नहीं है, बल्कि यह कानून हर एक मजहब वाले पर असर करने वाला है, हर एक के ऊपर इसका असर होगा। तो अब ये जो कानून आएगा, इसकी वजह से सबसे पहली बात तो उसका जो मुसव्वदा है, उसके जो नोट है, उसकी जो ब्लूप्रिंट है, यानी कि यूसीसी आने के बाद क्या क्या तब्दीली हो सकती है, यूसीसी आने के बाद किस मजहब पर क्या असर पड़ सकता है, ये अब तक किसी के सामने नहीं आया। अब तक किसी मजहब वाले को ये नहीं मालूम, हुकूमत ने इसको जाहिर तक नहीं किया कि यूसीसी क्या है, वो आने के बाद क्या तब्दीलियां हो सकती है। हाँ, अलबत्ता हर मजहब में बास चीजों पर उसका असर पड़ेगा। उनमें से बास चीजें ऐसी है जो जिसका ताल्लुक डायरेक्ट इस्लाम से है। इस्लाम पर क्या असर पड़ेगा, मुसलमानों पर क्या असर पड़ेगा, उन चीजों को मैं आज आप लोगों को बताऊंगा। गौर से सुनिए। सबसे पहली चीज जो इस्लाम पर यह कानून आने की वजह से जो असर पड़ेगा, मुसलमानों के ऊपर, इस्लाम के ऊपर, शरीयत के ऊपर जो असर पड़ेगा, उसमें से सबसे पहली बात तो यह है कि अब मुसलमान हो या कोई और हो, क्रिश्चियन हो, ब्राह्मण हो, लिंगायत हो, दलित हो, कोई भी हो, एक से ज्यादा निकाह नहीं कर सकता। सब लोग एक ही निकाह करेंगे, एक से ज्यादा की निकाह की इजाजत नहीं होगी। ये इस्लाम में खिलाफ है। इस्लाम ये कहता है कि हर मर्द को 4-4 निकाह करने की इजाजत देता है। अब इस बात को सुनकर हर आदमी ये समझता है कि भाई इस्लाम कैसा मजहब है कि 4-4 निकाह की इजाजत देता है, 4-4 औरतों को निकाह कर सकते हैं, ये कौन सी अकल मानती है, ये कहां से दुरुस्त है। ये बात तो मैं बाद में बताऊंगा, लेकिन असर आकर इस्लाम पर इस पर पड़ेगा कि एक आदमी 2 निकाह नहीं कर सकता। अब हिकमत समझिए, इस्लाम आखिरकार क्यों 4 निकाह की इजाजत दिया? अल्लाह ने हुक्म दिया है, फनकिहू मा ताबा लकुम, तुम निकाह करो जो तुमको पसंद हो, 2-2, 3-3, 4-4 जितने चाहे करो, 4 तक की इजाजत है। तो अब दिल ये चाहता है कि 4-4 निकाह, ये जब इस्लाम में इसका हुक्म है तो ये गलत नहीं है, चाहे मेरी अक्ल को समझ में आए ना आए, समझ में आए ना आए। हिकमत समझिए। अब एक आदमी निकाह कर लिया, अब जैसे ही उसका निकाह हो गया, अब निकाह होने के बाद खुदा ना खास्ता अगर उसको औलाद नहीं हुई,
शादी होकर 4 साल हो गए, 5 साल हो गए, 10 साल हो गए, अब उसको औलाद नहीं हुए। इस्लाम के तुमको औलाद हासिल करने का एक दूसरा तरीका है कि तुम दूसरा निकाह करो। अब तुम्हारा जो कानून आएगा उसकी वजह से जिस औरत को, जिस लड़की को औलाद नहीं होगी, अब वो बगैर औलाद के ही उसी औरत के साथ पूरी जिंदगी गुजारना है। अल्लाह के नबी, अल्लाह की शरीयत ने फरमाया, अगर तुमको औलाद की जरूरत है, औलाद की ख्वाहिश रखते हो, तो तुम दूसरा निकाह करो। अब 4 निकाह करने की इजाजत है, लाजिम नहीं है। जैसे नमाज पढ़ना कंपलसरी है, नमाज 5 वक्त की पढ़ना जरूरी है, ऐसा 4 निकाह करना कंपलसरी नहीं है। 4 निकाह करना जरूरी नहीं है। जरूरत पड़ने पर एक से बच्चे नहीं हुए, दूसरी कर लिया, दूसरे से बच्चे नहीं हुए, तीसरे कर लिया, तीसरे से नहीं हुए, चौथी को कर लिया, अब भी नहीं हुए तो अब उससे ज्यादा की इजाजत नहीं है। इस्लाम ने अब वहां रोक दिया कि 4 से ज्यादा नहीं। तो एक ये हुआ। अब अल्लाह ना करे अगर किसी लड़की ने निकाह कर लिया, तमाम के शोहरों को अल्लाह ताला सेहत दे, उम्र में बरकत नसीब फरमाए, अगर खुदा ना करे निकाह करने के 3 दिन बाद, महीने के बाद, साल के बाद शोहर का इंतकाल हो गया, शोहर किसी बड़ी बीमारी में मुब्तला हो गया, किसी काम का नहीं रहा, इस्लाम ने कहा कि अब उस औरत, अगर उसका इंतकाल हो गया, वो शोहर मर गया, अब इस औरत को दूसरा निकाह करने की इजाजत है। अगर तुम जो कानून लाओगे, वो कानून लाने के बाद वो औरत दूसरा निकाह नहीं कर सकती। अब तुम्हारा कानून है कि एक के बाद दूसरा निकाह नहीं, तो औरत के लिए कितना नुकसान है। और हमारा ये मकसद है, आदमी के पास माल की ताकत है, आदमी के पास कुव्वत है, आदमी के पास ताकत है, आदमी के पास इस्तेताअत है कि वो 1 से 2 बीवियों को संभाल सकता है। तो अब दुनिया के अंदर देखिए, आप जाकर बेंगलोर में, हैदराबाद में, कलकत्ता में, दिल्ली में जाकर देखिए, कितने लोग जिनाकार में मुब्तला हो गए हैं, कितनी औरतें जानिया बन गए हैं, कितने लोग अपने जिस्म को बेचकर अपना घर चला रहे हैं, कितने लोग अपनी इज्जत के साथ खेलकर अपने बच्चों को पाल रहे हैं। इस्लाम ये कहता है, इस जिना के काम को बंद करने के लिए 1 से ज्यादा की निकाह की इजाजत दीजिए। लाजिम तो नहीं है, जो चाहे करना है तो कर सकते हैं। अब वो औरत दूसरी औरतों की तरह इज्जत के साथ जिंदगी गुजार सकती है कि मेरा भी शोहर है, मेरा भी घर है, मेरे भी औलाद है। अगर तुम जो बता रहे हो उसके मुवाफिक देखा जाए तो औरतों के अंदर इज्जत का नाम व निशान बाकी नहीं रहेगा। तो इस्लाम इसलिए 1-2 निकाह करने की इजाजत दिया है, लेकिन लाजिम तो नहीं है। अभी आप देख लीजिए, पूरे मुसलमानों में अगर 1 से ज्यादा निकाह वालों की लिस्ट बनाई जाएगी तो 100 में 1 निकलना भी मुश्किल है कि 1 से ज्यादा निकाह करने वाले 100 में 1 भी नहीं मिलेंगे। लेकिन इस्लाम को बदनाम किया जा रहा है कि देखो इस्लाम में 4-4 निकाह की इजाजत है। कौन कर रहा है 4-4 निकाह? कौन कर रहे हैं 3-3 निकाह? इजाजत है, करना चाहे तो कर सकता है, लेकिन 2 निकाह करने के जो उसूल है उसको पहचानो। 2 बीवियां जब रहेंगी, दोनों में बराबरी करना, दोनों में इंसाफ करना, दोनों में एक जहती करना, दोनों में एक तरह का मामला करना। एक ही बीवी को मोहब्बत कर रहा है, दूसरी बीवी को मोहब्बत नहीं कर रहा। अल्लाह के नबी अलैहिस्सलाम ने फरमाया, कल क़ियामत में ये आदमी आएगा तो ऐसी हालत में आएगा कि इसके जिस्म का एक हिस्सा पूरा का पूरा झुका हुआ होगा, उसमें गोश्त नहीं रहेगा। ऐसी सजा अल्लाह के नबी अलैहिस्सलाम ने सुनाई है। और दूसरा, इस्लाम पर जो असर पड़ेगा, इस्लाम में एक कानून है, जब बाप मर जाता है तो बाप के प्रॉपर्टी में लड़के के लिए 2 हिस्सा, लड़की के लिए 1 हिस्सा प्रॉपर्टी में से दिया जाएगा। लड़के के लिए 2 हिस्सा और लड़की के लिए 1 हिस्सा। अब जो कानून आएगा उसमें यह आएगा कि लड़के को जितना मिलेगा लड़की को भी उतना ही मिलेगा। लड़के को 1 लाख रुपए बाप छोड़कर गया तो लड़की को भी 1 लाख मिलेगा, यानी बाप 2 लाख रुपए छोड़कर गया तो लड़की को भी 1 लाख और लड़के को भी 1 लाख। लेकिन इस्लाम ये कहता है कि बच्चे को उसमें 2 हिस्से मिलेंगे और लड़की को 1 हिस्सा मिलेगा। जैसे किसी ने 3 लाख छोड़कर गया तो लड़के को 2 लाख, लड़की को 1 लाख। अब ये बात बता रहे हैं कि देखो, इस्लाम ने लड़की का हिस्सा मारा, इस्लाम ने लड़की के साथ नाइंसाफी की। हम आपको बताते हैं कि इस्लाम ने नाइंसाफी नहीं की, इंसाफ किया है। अब देखिए, एक बेटा है, जब बेटा घर में रहता है, बाप बीमार हो गया तो बाप को दिखाने की जिम्मेदारी बेटे की जिम्मे आती है।
जब बीवी बीमार हो गई तो शोहर ही देखेगा ये बेटा है, माँ बीमार हो गई बेटा देखेगा, इसकी औलाद बीमार हो गई तो ये ही देखेगा। तो जितने खर्चे आने वाले हैं वो बेटे पर आने वाले हैं। औरत जब माँ बनेगी तो माँ का खर्चा बेटे के जिम्मे है, औरत जब बीवी बनेगी तो उसका खर्चा शोहर के जिम्मे है, औरत जब बेटी बनेगी तो उसका खर्चा बाप के जिम्मे है, औरत जब बहन बनेगी तो उसका खर्चा भाई के जिम्मे है। तो औरत के जिम्मे किसी का खर्चा नहीं है, औरत के जिम्मे किसी का खर्चा नहीं है, औरत के जिम्मे किसी का नफका नहीं है, औरत के जिम्मे किसी की जिम्मेदारी नहीं है। मर्दों पर जिम्मेदारी है, मर्दों पर नफका है, मर्दों पर संभालना है, मर्दों पर जिम्मेदारी है। इसलिए इस्लाम ने कहा कि लड़के को 2 हिस्से दो, लड़के को 2 हिस्से दो। तो मेरे भाइयों ये बताना चाह रहे हैं कि लड़के के ऊपर जिम्मेदारी है, लड़के के ऊपर जिम्मेदारी है, लड़की के ऊपर कोई जिम्मेदारी नहीं है। अब वो निकाह कर कर चले गई तो वो अपना घर संभालेगी, उसका खर्चा उसका शोहर देखेगा, पर कोई जिम्मेदारी नहीं आती। वही लड़का है, लड़के के ऊपर कितनी जिम्मेदारियां हैं, तो ये इस्लाम ने इसकी तालीम दे दी। अब उसके बाद एक ज्यादातर आप लोगों को मालूम है कि इस्लाम के अंदर जो भी चीजें बताई जाती है कि इसके अंदर ये चीजें हैं। जैसे मिसाल के तौर पर तलाक का मामला में गुज़िश्ता बार बताया था, इसी तरीके से जितने भी चीजें हैं इस्लाम के अंदर अकल से मुवाफिक ही वो चीजें हैं। अब आप सोचिए, ये कानून लाने वाले, ये बातों को लाने वाले ये बताते हैं कि ये लाने की वजह से मुल्क की तरक्की होगी, ये लाने की वजह से मुल्क तरक्की याफ्ता होगा, ये कानून लाने की वजह से हिंदुस्तान आगे बढ़ेगा। मेरे भाइयों बुजुर्गों दोस्तों, हिंदुस्तान इससे आगे नहीं बढ़ेगा, हिंदुस्तान इससे तरक्की नहीं पाएगा। हिंदुस्तान अगर तरक्की पाना है, जितने लोग जॉब के बगैर नौजवान आज कितने लोग फिर रहे हैं, कितने लोगों को नौकरी नहीं है, कितने लोगों को जॉब नहीं है, कितने लोगों को काम नहीं है, कितने नौजवान बेकार फिर रहे हैं, कितने नौजवान ये चोरी में मुब्तला हो गए हैं, कितने नौजवान शराब के आदी हो गए हैं, कितने नौजवान जिना के आदी हो गए हैं। इन लोगों को काम का इंतजाम करो, इन लोगों के लिए जॉब का इंतजाम करो, इन लोगों के लिए नौकरी का इंतजाम करो, इससे तुम आगे बढ़ेगा, इससे इंडिया आगे बढ़ेगा। आपके इन कवानीन से हिंदुस्तान आगे नहीं बढ़ेगा, आपके इस यूसीसी से हिंदुस्तान आगे नहीं बढ़ेगा, आपके इस यूनिफॉर्म से हिंदुस्तान आगे नहीं बढ़ेगा। हिंदुस्तान आगे बढ़ेगा नौजवानों को जॉब देने से, हिंदुस्तान आगे बढ़ेगा नौजवानों को नौकरी देने से, हिंदुस्तान आगे बढ़ेगा उन रेप करने वाले, उन औरतों की इज्जत को लूटने वालों को सख्त से सख्त सजा दी जाए। आज हिंदुस्तान के अंदर कितने लाखों के करोड़ों के कीमत के अंदर ये कोर्टों के अंदर मौजूद है, उसका फैसला आज तक नहीं हुआ। इस्लाम हमारा ये सिखाता है जब किसी का जिना साबित हो गया उसको कत्ल कर दो, उसके लिए संसार कर दो। ऐसे कवानीन लेकर आओ जिसकी वजह से हिंदुस्तान आगे बढ़ेगा। तुम्हारे ऐसे कवानीन से नहीं बढ़ेगा। आज कितने लोग भूखे हैं, आज कितने लोग बगैर कपड़े के जिंदगी गुजार रहे हैं, बगैर घर के जिंदगी गुजार रहे हैं। इनको खाने का इंतजाम किया जाए, इनको कपड़ों का इंतजाम किया जाए, इनको घर का इंतजाम किया जाए। ये लोग जो रिश्वत लेने वाले हैं, इन लोगों को सख्त से सख्त सजा दी जाएगी जब हमारा हिंदुस्तान कामयाब होगा। ऐसे कवानीन से नहीं बढ़ेगा। तो मेरे भाइयों समझने की जरूरत है इस्लाम क्या सिखाता है, इस्लाम क्या बताता है, इस्लाम क्या बोलता है, मेरे नबी ने क्या बताया, कुरान ने क्या बताया, अल्लाह ने क्या बताया। इन तमाम चीजों को बहुत ही गौर से समझने की जरूरत है, बहुत ही गौर से समझने की जरूरत है। लेकिन ना समझने की वजह से, इन बातों को नहीं समझने की वजह से, ये एक बात याद रखिए, इस्लाम को जो बदनाम किया जा रहा है, एक नाम, जैसे मैंने अभी बताया 2 निकाह करने की इजाजत दिया इस्लाम, तो क्यों दिया है? लड़के को 2 हिस्सा, लड़की को 1 हिस्सा दिया है, तो उसकी क्या हिकमत है? एक और जिससे इस्लाम को बदनाम किया जाता है, समझने की जरूरत है। अगर मुसलमान नहीं समझेगा, आपको कोई और आकर सवाल करेगा तो आप कामयाब नहीं हो सकते। उसकी एक वजह, एक जो बदनाम किया जाता है उसमें समझिए हलाला है।
آج اسلام کو حلالے کے ذریعے سے بدنام کیا جا رہا ہے. مسلمان کے سامنے حلالے کا ذکر کیا جاتا, اب اس کے پاس جو حلالہ پیش کیا جا رہا ہے, حلالے کا نام جو پیش کیا جا رہا ہے, اس کو پیش کر کر اسلام کو بدنام کیا جا رہا. حقیقی حلالہ کیا ہے اس کو سمجھیے. اب اسلام کے اندر یہ ہے, جب ایک مرد ایک عورت کو طلاق دے دیا, 3 طلاقیں اسلام میں دینا جائز نہیں ہے. 3 طلاقیں ایک ساتھ بیوی کو دینا جائز نہیں ہے. ایک ساتھ 3 طلاق دے گا وہ گنہگار ہوگا, اسلام میں گنہگار ہوگا, اس کے اوپر لعنت ہے, اللہ کی لعنت ہے, نبی کی لعنت ہے, فرشتوں کی لعنت ہے. اگر دے دے گا تو اس کے 3 طلاق واقع ہو جائے گی, بیوی ہمیشہ کے لیے حرام ہو جائے گی, اب اس کے ساتھ زندگی نہیں گزار سکتا, ختم ہو گیا. اب یہ دنیا والے یہ کہتے ہیں کہ اب یہ شوہر وہ بیوی پھر دوبارہ ملنا چاہتے ہیں, اب یہ عورت کا نکاح دوسرے مرد سے ہونا, اب ہونے کے بعد وہ دونوں مل کر زندگی گزارنا, پھر وہ دونوں مل کر تنہائی میں وقت گزارنا, اب پھر وہ طلاق دینا, اب دینے کے بعد پھر یہ دونوں زندگی گزار سکتے ہیں. ایسا بول کر کرنا, ایسا چاہ کر کرنا یہ ناجائز ہے جس کو دنیا والے پیش کر رہے ہیں. یہ حلالہ ہے, یہ جائز نہیں ہے. اس حلالے کو پیش کر کر اسلام کو بدنام کیا جا رہا ہے. حقیقی حلالہ کیا ہے سمجھیے. ایک مرد نے ایک عورت سے نکاح کیا, کرنے کے بعد ان کے زندگی میں کوئی ناچاکی آ گئی, اس نے 3 طلاق دے دیا. اب 3 طلاق دینے کے بعد عدت گزرنے کے بعد اس نے دوسرا نکاح کیا. اب وہ نکاح ہمیشہ کے لیے ہوتا ہے, توڑنے کے لیے نہیں. اب یہ توڑ کر پہلا نکاح جوڑ رہے ہیں, یہ جائز نہیں ہے. اب وہ دونوں مل کر ایک نکاح زندگی گزار رہے ہیں. اب خدا نہ خواستہ اگر اس کا انتقال ہو گیا, اگر اس کا انتقال ہو گیا یا پھر وہ بھی طلاق دے دیا, اب یہ عورت اپنے پہلے شوہر سے نکاح کر سکتی ہے. اگر خود بخود وہاں طلاق واقع ہو گئی, اگر خود بخود وہ انتقال ہو گیا تو. لیکن یہ بدنام کرنے والے, یہ فرقہ پرست لوگ اور یہ اسلام کے دشمنان کیا پیش کر رہے ہیں کہ اب یہ 3 طلاق دینے کے بعد اپنے شوہر کے ساتھ ملنے کے لیے بول کر نکاح کراؤ کہ تم اس کے ساتھ 1-2 دن زندگی گزار کر طلاق دے دو. یہ جائز نہیں ہے, اس کو پیش کیا جا رہا ہے. ایسے بہت ساری چیزیں ہیں. وجہ نہ سمجھنے کی وجہ سے مسلمان بھی یہ کہہ رہے ہیں کہ ہاں اسلام میں یہ نہیں رہنا چاہیے, اسلام میں یہ نہیں رہنا چاہیے, اسلام میں یہ غلط ہے. تمام چیزوں کو آج بدنام کیا جا رہا ہے. جب ہم سمجھیں گے, علماء سے تعلق رکھیں گے, کتابوں سے تعلق رکھیں گے, مفتیان سے تعلق رکھیں گے, بات سمجھ میں آئے گی, اسلام سمجھ میں آئے گا, اللہ رسول سمجھ میں آئیں گے, اللہ رسول کی تعلیمات سمجھ میں آئیں گے. اس کے بعد ہم لوگوں کو سمجھ میں آئے گا کہ اسلام صحیح ہے, اسلام کا راستہ صحیح ہے. تو میرے بھائیوں, بزرگوں, دوستوں, آج آخری تاریخ ہے. آج رات کے 12 بجے تک اپنے اپنے رائے کو پیش کرنے کی اجازت ہے. یہاں پر سکینر آج بھی لگا ہوا ہے. جو حضرات اپنے سکینر کے ذریعے سے, اپنے گوگل کے ذریعے سے وہ جو نہیں کیے ہیں, ابھی بھی آپ لوگوں سے گزارش ہے. لیکن افسوس کی بات ہے, پورے ہندوستان میں 25 کروڑ لوگوں کی تعداد ہے. پورے ہندوستان میں 25 کروڑ لوگوں کی تعداد ہے. اب تک صرف اور صرف 1 کروڑ کے قریب لوگوں کی شکایت گئی ہے. 1 کروڑ بھی پورا نہیں ہوا. مسلمان کہاں ہیں؟ آج مسلمان سونے میں مشغول ہے, مسلمان خواہشات کو پورے کرنے میں مشغول ہے, مسلمان میٹھا کھانے میں مشغول ہے, مسلمان گوشت کھانے میں مشغول ہے. اللہ کے نبی کی شریعت کے دھجیاں اڑائی جا رہی ہے, اللہ کے نبی کے دین کے دھجیاں اڑائی جا رہی ہے. جب صحابہ ہمارے سامنے آئیں گے, اے لوگوں, 14ویں عیسوی والوں, ہم نے اپنے اس اللہ کے نبی کے دین کے خاطر اپنے چھوٹے چھوٹے دودھ پیتے بچوں کو قربان کیا, ہمارا ہاتھ کٹا ہوا وہ ساتھ میں آئیں گے, اپنا سر کٹا ہوا لے کر سامنے آئیں گے, اپنا پیر کٹا ہوا سامنے لے کر آئیں گے, تو ہم کیا پیش کر سکتے ہیں, ہم کیا قربانی بتا سکتے ہیں؟ تو میرے بھائیوں, بزرگوں, دوستوں, آج کا تقاضا یہی ہے کہ ہم اپنی جان, اپنی مال, اپنے وقت کا قربانی دے کر دین کی حفاظت کے لیے کھڑا ہونا ہے. تو اسی لیے جہاں تک ہو سکے جو لوگ نہیں کیے ہیں ان تمام سے گزارش ہے کہ وہ آج اس سکینر کو کر اس اپنی رائے کو پیش کرے. اللہ تعالی ہم تمام کو عمل کی توفیق نصیب فرمائے. جو حضرات سنت نہیں پڑھے, سنت ادا فرما لے.